जे किती देवान आमच्या नशिबान बरोवलेले आसा ते तरी तितलेच आमकां पावस आमच्या नशिबान आसा फुडें व्हरोंक कापणाची राखण करूंक संवसारान एकठांयले गिरेस्कायेची दोर एका घरान भुरगे कोरी गिरेस्काय पहिले मला बोर्ड केलं म्हणे माझा अगं तो समजवा ना की तू मग सोचता म्हणे आजपासून मुगे माय पण मग सोचना पचावना अब तू सोचवायचो बका वायसू बोयो आपणायल्यात ते दिसरात गोरच्याक आपल्या दुख दिता ओड्याच्या उलो पाराट विसू बोय दिसोन येता सुड्या पेलो चला एक शर्ट घालून आतो सुनी शर्ट घालून लागले भोंगलेचे पाय घेऊन काना जेव जातो अरे अरे तुम्ही किती खातात किती रे ते आमचं बोय आम्ही पिझ्झा खातात आपल्याला पिझ्झा पिझ्झा हाताय पिझ्झा पिझ्झा आम पिझ्झा आहे ते सुड्या कुठे तोल्यात सारखेच रीत झाले का सगळं बोय बोय आता सोडता चोरीचे बोय तुका कितली गोडसाळीची वखदां दिल्यात ती आता तुमच्या जीवाचो चोड पिदा करूंक जाय कारण तुझ्या सगळ्याक एक थॉमस म्हणटा तो मेलो जाल्यार ऑटोमॅटिकली हे गोड तुज्या नावार ताका एक पूत आसा आनी तो म्हाका उठ्ठा बसताना सतायता देखून म्हाका जाय एक गोड तुवें म्हज्या नांवार केल्ले उपरांत ताका काय देना तरी आमकां धरून दिता पुणोस तरी कित्या समाज पाया पोंदा माडोयता ओस्तोरी टीचर ओरतोता बरो रस्तो राखोयता ओस्तोरी आमची माय नवुयने आमकां कुसव्याचा हे म्हणा हानी कान मोठी सोबत कोता जोडे केकल्या मरणाचो गुड्डो कोता काकाणी हाडल्या नियाळ करच्या एक शाळो मनीस देवाचेर शीड कोरी आपल्या मरणाचो हुस्को काढून दी सारी चिट्टोन मेलोलो कोलवट नाचता म्हूण येद्या पडण्याचो लागले पूण येद्याचो मस्कोऱ्याचो खेळ जालोलो नॅशनल एड्युकेशन पॉलिसी आधीपासून ग्रामीण भुरगीं कितें करताले काण्णां चुन्नां बोरां तोरां चारां खाताले निरो पिताले जोलीर नाताले कोण मामागेर रावंक वयताले कोण तुरांक भोंवताले आनी वरसभर तकलेर भार घेवन पळय शिकल्या की अशी मौजा मारून टेन्शन फ्री जाताले पूण ह्या तातल्या गो कित्याक पिलां काडूच्याक पिलां गो कित्याक मामा गेले ताणयेर बसून बाग राखोवच्या